राम राम बे सारी बाहणां ने, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। उम्मीद करां सारे ठीक होगे। हम भी भाई माँ बेटा बिल्कुल ठीक ठाक हैं। और मैं ल्याऊँगी आज सिलेंडर भरवा के बे, क्योंकि म्हारा जुकर दो सिलेंडर है, मैं एक फेर तावला ए भरवा लिया करूँ, तो इसने दूसरे ने लागे ने 2 महीने सारे हो गए। मैं कहा चल भाई रवि, आज गाम में आया करे, अड्डा बोले ना जो गाम का, उस अड्डे का उड़ा आया करे दुकान का आगे। मैं कहा चल बेटा, आज भरवा के ल्यावांगे, आज तो तू भी है। मैं कहा दोनों माँ बेटा चाल पड़ांगे। न्यू बोला ठीक है माँ चाल। और हमने ना रोटी बनाई खाई थी लग, क्यों वारी लग तो धुंध पड़े थी, वारी भैंस काढ़ी, फिर इतना सामरना सोरना करके भैंस बाहर काढ़ के, और ले यो एक काम होया था। अरे एक यो बगड़ इतना बड़ा सामरना बेबे। मैं कहा चल काम तो न्यू होंदे रहेंगे। पहला सिलेंडर वो जिनकी कापी पर बुक करवा रखी थी ना, उनका फ़ोन आ गया था, सिलेंडर आले आ रहे हैं, गाड़ी आले, जाके ने सिलेंडर ले आओ। मैं कहा ठीक से। फिर हम दोनों माँ बेटा सिलेंडर लेण गए। ये देखिए इंडेन का है म्हारा, यो आड़े खड़ा था, तो इस धोरे मन्ने अपना सिलेंडर भरवाया। 805 रुपया का सिलेंडर भरया जा है बे, पूरा महंगा हो रहा है सिलेंडर भी। फिर मैंने सोची आई हुई ल्यान लेके सिलेंडर, रवि के बाल और कटवा लूँ। फिर मैंने रवि के बाल और कटवाए आड़े, बाल बूल कटवा के लेके सिलेंडर हम दोनों माँ बेटा आ गए अपना घरां। फिर रवि के लड़े हैं बाल, मैं कहा चल भाई रवि, पहला तन्ने नुआऊंगी, रोटी तो मैं कहा पाछे पोऊंगी। ऊँ तो मैंने चून चान भे भ्या के छोड़ रखा था, बस पोणी ए पोणी थी। और रवि था कोना ना, मैं पो भी ल्यूँ, यो उड़ा अपने काका कानी जा रहा था, इसका भी आज जी ना लाग रहा, क्योंकि जोया तो मामा के जा रही थी, मयंक भी चल्या गया आज। ले बे रवि न्यू पूछा मैं किसा लागूं, इन्हें स्याही घलाई है आज। कई दिन हो गए न्यू कहते ने, माँ मेरे स्याही घाल, मेरे स्याही घाल। बताइयो। स्याही ना घलवाया करे, कालस। कालस? मैं तो घाल लिया करती, तन्ने घलवानी छोड़ी थी। ले आड़े लोट जा घाम में, मैं इतना भैंस नवा दूं। शीशा देख का आवे है? जा मेरी चप्पल ले एक बार ठा के भीतर तै। बता बे शीशा देखेगा, पूरा गरकाना छोरा है। नवा के न रवि ने, अर मैं कहा ल्या भाई रवि, रवि न्यू बोल्या माँ मैं इब खांता नी, क्यों वो मामा पीसे दे के गया था, इसने वह चिप्स कुरकुरे खा लिए, फिर भूख कड़े रहे थी। और मन्ने भी दो चाह पी ली थी। मैं कहा ल्या तो भाई फिर घाम चल्या जागा, मैं पहला भैंसा ही ना नुआऊंगी। तो मैंने पहला भैंस नवाई। ले भाई रवि, थोड़ी सब्जी भी घाल दूं मैं। बस? बस। या दही ले जा अपनी। इन्हें दही तो मैं ला लिए। और न्यू करिए, रोटी और आन के ले जाइए बेटा, मैं पोऊँ ना खेत में, बाहर हो जाएगी फिर। हाँ, ले ले जा। फिर नवा के भैंस खा के रोटी लपेट के पल्ली का अपनी दाती। मैं कहा चल बेटे, माँ बेटा दोनों लिकड़ ल्यां, पानी भी ल्याणा है और बरसम भी ल्याणी है, दोनों चीज़ कट्ठी है ल्यावांगे। और जुकर काल म्हारी नौमी है तो तड़के ही तड़के इतनी बखत तो जाडे में कौन लेकर जावेगा, तो जोत बत्ती का अपना इस समय तो बचा ल्यांगे। और उस खेत में तो बे पानी ल्याणा था और उस खेत में तो बरसम ल्याणी थी। मैं कहा दोनों काम हो जाएंगे, ज्या तो अपनी कहना हमने तो गैल ही ठा ली। ऊपर ना ठा देना हाथ ने। फिर बरसम काटण तै पहला मन्ने अपनी कैन भरी, अर यो नलका पानी छोड़ जाया कर चोखा। मैं तो अपने घर तै इस कैन में थोड़ा पानी बचा के ल्या रही थी, नाड़ और बिरान माटी हो। ऊँ तो या बोतल भी भरी धरी थी, पर मेरा जी ना उठे यार इस बोतल में तो घालण ने। के बेरा किसे किसे आदमी हो, कौन की क्या क्या में इस्तेमाल करता हो इसने। बाल चाले थी, एरा पैरा जावा था। पहला भी हम सर पर ले जाया करते आड़े तो अपनी। पहला तो वे सवादे न्यारे थे, आच्छे नए नए सूट पहर के न, पहला इस ते ही फालतू काम होया करता और कति खुश रहा करते। इब पहला जितने काम भी नहीं रह रहे, और रे फिर भी नू माना हा, कुछ नहीं, पहला ही घणे स्वाद थे। अबे रवि अपना आराम तो संतरा लाग रहा है खान ठाठ ते, स्वाद है। हाँ, इतना बड़ा गाबा काट लिया, कौन खावेगा? हाँ। हाँ। आय माँ, बरसम में संग लंबी जम करे ने, सलगम। हाँ। फिर वा क्यां दी ना पाई? इनकी में कोन्या बेटा, आप अपनी में बोया करते। ये क्यां दी ना बोनते माँ? अगला साल बोआवांगे। इब का तो होगी गलती। अगले साल ना करां। ये पत्ते गल गए ये। बांगण खान वाली दे वाली फेर आड़े। हैं? वो बांगण खान वाली जो अपने घर धोरे नहीं थी। हाँ, बांगण। वो रोड पर कदे वा जा। हाँ, बांगड़ के। मांगण, मांगण खान वाली। मांगड़ के होया करे? अरे कुत्ते, मांगण खान वाली कहूँ। अच्छा, मांग के खाया करे। हाँ, ये मांग के खानी है। ये चढ़ा दे। सारा दिन कितना काम हो जाए हर दिन। कम तै कम 100 काम हो जावे। 100 काम हो जावे। है ना मम्मी? पत्ता, ये बरसम गल गी। पीली नीली होगी, पीली ढीली होगी, ये ढीली। पीली नीली ढीली। कल मेरे चोट भी तो लागी, सारे हाथ पां दुखे। कुकर लागी? पड़ गई रसोई में। हाँ। गोडा फूट रहा सारा, तेरी हथेली। हथेली पर नरी कुछ का लग कर माँ। माँ, छोटी सी बरसम मेरी भी बांध दे। ना भाई, इतने छेछर मेरे पर ना हो, या है मुश्किल बंधेगी मेरे पर। उसी स्कूटी थी पहला अपनी, उस पर सही हो जाता, इस पर ना हो। हाँ। ले तो पूरी बाहर आए होगी अभी। हाँ। गैल पानी। गैल बरसम और गैल सर पा काम। क्या का काम? काम। म्हैसां ती नवाणा, झाड़ू पोछा, कमरे ती साफ सुथरा। बंधेगी कुकर इतनी बड्डी? क्या थी? क्या हो गया था? कोठवाणिया ना था बे, गठड़ी थोड़ी बाहर आई बंध रही थी। मैं कहा, "या सर पर तो उठे कोन्या।" एक पट्टा न्यून स्कूटी खड़ी थी, और दो आज ले जानी ना थी, एक थोड़ा गहरा फालतू कट रहा था, क्यों आज वार हो थी ना, तो दो कट्ठी ले आया करूँ मैं। तो आज या मन्ने गोडा ला कर न ले आई हूँ आड़े ते। पड़ेगी माँ स्कूटी? कोना पड़न दे तेरी माँ, टेंशन ना ले तू। तेरी जगह बच जाएगी बैठने की, देखो। बैठ जाऊंगा, बैठ जाऊंगा मैं तो। सही फट हो जाऊंगा। आगे ना कर, ओ, पड़ेगी। वाह है चीकनी। पल्ली है, पल्ली। पिल्ली को हूँ, पल्ली। पिल्ली। चलो, आ जाओ। तो गाइस, मैं और मेरी मम्मी बरसम लेकर आई घर चला और कहने के गेला गेला मैं भी सही बैठ रहा हूँ, मेरी माँ भी सही बैठ रही है। हैं? मेरी मम्मी सुंदरी, सुपर मॉम, बेस्ट सुपर मॉम। और ये थोड़ी सी बार में घर पहुंच जाऊंगी। ये रवि जाएगा नुपुर के घर पर। करवा दी से बे गाड़ी ने, देख ले कती स्टेशन के ऊपर रोकूं जमा सीधी भीतर बाड़ दी। अरे यो तो रवि था ज्यां तै बड़गी, जब मैं एकली होती तो फेर ना बड़े रे मेरे पे एकली, क्यों मन्ने गेट खोलण उतरना पड़े रे। मैं भीज और गई इस पानी के चक्कर में, गैल पानी गैल बरसम दोनों काम देख लो, वे इकट्ठे निबेड़ा ल्याई हूँ। चल एक बार न्यू नाले खेत में गोला और देख ल्यावां एक बार न्यू नाले में। चल। अर ये गोले किस किस नै बांधणे आवैं, कमेंटां में जरूर बताइयो किस किस के करे होड़े हैं। Our new भी बताइयो मेरे जितनी कमेरी कोई बच रही है कि मैं आखिरी नस्ल हूँ। जरूर बताइयो बे, मन्नै नी लागता कोई इतना काम करती होगी। करती होंगी, पर वो जुकर मेरी काकी ताई की उम्र की हैं, वह करती होंगी, मतलब मेरे हाण की नहीं करती पावैंगी न्यू काम। और करती हो तो बे तुम कमेंटां में जरूर बताइयो, कदे मैं अपने आप नै हवाशंग समझी जाऊँ। ए माँ, ध्यान तै बांध ले। ध्यान तै, और कितना ध्यान तै बांध? हाथ भी छिड़ सकै में। इतना ना हलाओ हाथ में। बोतलां पै ना धर दिए, बोतलां की पुंगी बाज जाएगी। ए, ए, या! बोल जय बब्बाई। चल, नून का चल ना फिर। हाँ। आजा, ले बोतल पकड़ा, रोक तुम। ए, प्रीति के तेरी वीडियो बना दी है, देख्या कर तू म्हारी वीडियो देख्या कर। हम वीडियो बनाया करां, बेरा है। फंस गया। आजा, चालता हो तुम्हारी गैल। देखो गाइस, मैं और मेरी माँ बेटा गोला भी ले आए। और वो देखो, एक कुत्ता दिखदा होगा थामने, वो म्हारा शेरू ए सै। आप पछाण में ना आए, मैं गया था उधर। भाई, घणे दिन हो गए, उन्हें रोटी तो गेरते ना, वो क्यों पछाणा का? शेरू कोई ना, धोलू है यो। तेरे पापा ने इसका नाम धोलू धर रखा था। तेरा पापा चाहे आंधी मींह उक जावे, इसकी रोटी गेरन जरूर आया करता। पर ये बाप, ये कहती ना आता। ये पापा कित्ते गेरन आओगा? आपा। रोक दे भाई, रहता। गोला ना गेर दिए। ले बे, दो माँ बेटी दोनों नवा दी, जमा न्याल होगी, घाम लाग है। देख, कत्ती अपना आराम तै सोवै है। मुन्ना भी म्हारी। अरे या भी अच्छा तेल त्याल प्या रखा है के सींगां का मन्नै। ये श्याम जी का झंडा लहरावै, बाल चालै पर आड़ै ना लागै म्हारै ओटड़े तले। बंधा घाम लागेगा कति सही। अरे काटूंगी गोला। रवि बड़ गया फ्रेश होण, न्यू कहा थोड़ा बहुत तो मन्नै आराम कर लेण दे। या बिल्ली के खोदेगी रे? मार रवि, पोटी करेगी लागै हर सुसु। मार। के कहवै था के मंकू? दे पड़। किसने? मंकूर का कौन कह था जाण की? अरे मंकूर का जाण की ना कहूँ थी, मैंने कहूँ थी, ले बेटा नहाऊंगी एक बबरोटे काट के ना। और काम बता दे। हाँ, बताऊंगी। पहला तो पटक पटक चढ़ जाती। एक दिन मखा ले रे रवि चढ़ावांगे। दो तीन बातें चढ़ी थी, उल्टी ली है मखा, फिर कौन आंडेगा संभाल। ना मखा तो चढ़ाना पड़ेगा। बोले कि ना, हम तो ना पावां, हम तो एक गेड़ा तो ल्याए बरसम का, एक गेड़ा ल्याए हम गोला का, माँ बेटा। ठीक करे। हम तो सारा दिन गया हमने। फिर बेवा एक ताई आ रही थी ना, वा सूट लेण आ गई थी, उसती देख न सूट साट पीट के थोड़ी देड़ी ही, फिर मखा गोला की सानी और काट दूँ, काट कूट के न सानी मां फिर नहा लूँगी, क्योंकि पूजा आवेगी फिर घरां, फिर टाइम ना लागेगा बे उन धोरै बैठे पाछे। और इब उन धोरै बैठूंगी कि मैं काम करूँगी, इब न्यू काम करूँगी तो अच्छा भी ना लागे बे। थोड़ा सपोर्ट कर दो, थारे सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है। थारे एक सपोर्ट तै मैं किम्मे ना बनूँ। आड़े ही रहूँगी। फिर मैंने यो बाखर घाल दिया था, मखा इतने यो और रंध जाएगा। और थोड़ी ही या सरसम पीस राखी, दरदरी पीस राखी है, वो दरड़ा बोल्या करे ना, वो पीस राखा, इसके मैं ही घाल दिया करूँ। फिर मखा ल्या भाई, भात तो मेरे भूंडे होए रहे हैं ना, तो मैं उस तै घाल्या करूँ, हाथ तै तो गोबर बहुत कम घाल्या करूँ, कई कई दिना में। न्यू भी याद ना रहती कद हाथ धासे थे गोबर में। थारे कदे मुँह में, थोड़ी मजाक करूँ थी। ते फिर मैंने यो गोबर गाबर घाल दिया था, घाल के ना गोबर, अर बस इब रह गया था चाय पीना और नहाना, अर नहा के बाखर बुखर ते घेरे दिया था। आज मैंने इनका कती सींगा का तेल त्याल ला के ना जमा तैयार बना रखी थी ये। अर मुन्ना म्हारी कती स्याणी बच्ची है, या ऐसे ही बैठी बैठी जुगाले जा, मन्ने बहुत प्यारी लागे है या। छोटे बच्चे क्या है के हों, मन्ने बहुत प्यारे लाग्या करे, खिलांती आन स्वाद आया करे। अर आज राम ने कती ऊँ तो न्याल कर राखे हैं, घाम कती एक नंबर का काढ़ राखा है, पर मन्ने टेम कोन्या था आज घाम में बैठण का 1 मिनट का भी। फिर मन्ने म्हारे नलके काल मैं उड़े मुँह काण जा रही थी, वे पाछे तो नलके आ गए। मखा या और समस्या वे, यो पानी भी देख देख बरतना पड़े है। क्यों भैंस ने भी उरे तो प्याऊँ और काम भी बहुत हो ज्या है। फिर मैंने देख्या तो एक एक खाना रह रहा था। मखा चलो, दो दिन, चौथे दिन आया करें आड़े नलके। मखा इतना दिखा चल ले जाएगा काम, इतने देखी जाएगी मैंने जे आए तो। तो फिर मैंने तो यो दे रवि के काम देखो, देख कितना कैमरा हलावे है। इसका तगाजा था ही बाहर भाजण का। आज इसने बहुत हेल्प करी है मेरी वीडियो बनाण में, क्योंकि सारा कैमरा आज जित भी गई हूँ, आई हूँ, रवि ने सारा कैमरा पकड़या है, इसने वीडियो बनाई है। तो आज यो भी कती तंग हो लिया मेरी वीडियो बना बना। इब तो यो न्यू कहण लाग रहा था, माँ बस लास्ट है यार, लास्ट है। मखा बस कती लास्ट है, आगे का मैं अपने आप बनाऊंगी। इब तम मैं बता दो बे, कई न्यू कह रानी हुआ मस्ताए जाही ना, काम के है, न्यू के है। तो मैं उन्हें दिखाऊं थी, माँ बेबे तम मड़ी कम बोल्या करो, जी भी ना करता, काम तो इतना हो जाए, व्लॉग बनाना तो जी भी ना करे। यो रवि सलगम ल्या रहा था, फिर मैंने रवि की ये सलगम धो के दी, मखा ले खा ले, इसकी काकी ने दी होंगी इसते। उस धोरे भी आज खाली घर हो गया। वो भाई आ रहा था मयंक ने ले गया, जोया पहला जा ही रही थी। रवि का बेचारे का जी नहीं लाग रहा, इसने भेजूंगी इसकी मौसी का, दो दिन हांड्या होगा, बालक से वही। लो भाई, इब नहाई धोई हूँ। देख लो भाई, मैं कितनी एक ठाली हूँ, कितनी एक मस्त आऊँ, न्यू कह दे हैं, इन्हें तो मस्त आ रही है, काम कोन्या। और बाद बाकी तो काम रह गए। एक बार चा धर दूँ बेबे, बहुत वार होगी। इब ना ले खड़ी थी, इब देवा रिंग है उसकी माँ, इब उनकी सुनो। हाँ माँ, म्हारी मेरे बेटे को तो मैंने दूध भी ना दे लिया। बाहर वो भूगड़े पे सुआण गया अपनी ताई धोरे। नौमी है ना कल, और इब म्हारा आवेंगे मेहमान। के म्हारा देखा एक बार तो खाने में। मेरी इतना या चाह बन जाएगी, मैं इतना उसने बांध दूँ। वा रिंग है, बिल्ली आंडा म्हारा दूध पी जाएगी, बहुत बूंदी है या बिल्ली, रसोई बंद करनी पड़ेगी। हाँ चल बांध दूंगी, मैं तैनू सोचू थी ले घाम है बैठी रहेंगी, पर चल। हाँ चल, चले मुन्ना, उठ, उठो, चले। लो भाई, मैं तो पी ली अपनी चाह। आज के व्लॉग ना आड़े समाप्त पर करा हाँ। चैनल पर जो नहीं आओ, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दिया करो, लाइक कमेंट कर दिया करो। तो राम राम, टाटा, बाय बाय सारी बाणा ने।